ਰਾਮਗਲ ਸਾਹਿਬਾ ਉੱਥੇ ਰਹੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਪਾਣੀ ਵਿਵਾਦ ਜੀ ਔਰ ਅਨੂਰਾ ਯਾਦ ਖਰਲ ਮਲਿਕ ਮਾਮਾ ਹੁਸੈਨ ਬਿਟਵਾਲ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਚੌਧਰੀ ਗੁਲਾਮ ਅਬਾਸ ਚੱਦਾ ਰਹੀ ਸਾਫ ਲਾਲੂ ਵਾਲੀ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਸਰਗੋਦਾ ਬਿੱਲਿਆ ਸਵਾ ਫੱਟੀ ਵਾ तेरी जात के नाल प्यार जी होया तेरी केड़ी केड़ी गल परती वे तेरी जैस न जैस से दिल लाता होया अमीन अमीन करी वे शाबाश बटी शाबाश जी मुगल जी बिस्मिल्लाह राय नूर याद फरल बाल होया जी आओ जी होर भाई इंज कबड़ी के पॉइंट करना जिमें करू कोई प्रॉब्लम है चट्टा फलालू वाली जिला सरगोदा शाबाश भट्टी शाबाश जिंदाबाद बहुत अच्छे मार अल्ताफ हुसैन बहुत अच्छे जी स्टेज से तशरीफ लाए आओ जी राय रूरा याद आओ जी बहुत मेहरबानी राय गुलाम नवाज खराल रही साहब कुल्ली मोड़ जिला ननकाना सादिक नाजिल यूनियन कौंसल कुल्ली मोड़ बड़ी मेहरबानी जी सरदार मलिक शहादत हुसैन खोखर रही साहब खान जिला जंग खरल साहब की अच्छी बाल से मुबलिक 200 रुपए इनाम हौसला अफजाई शुक्रिया बड़ी मेहरबानी चार माशाल्लाह जी ਸਮਣਾ ਵੱਧ ਮਰਜ਼ੀਆਂ ਨਾਲ ਜੀਵਨ ਉਹ ਕਿਤੇ ਗੱਤੇ ਆਈ ਮਗਰੋਂ ਢੂੰਡ ਕੇ ਮਿਲਣਾ ਕਿਤੇ ਗੱਤੇ ਆਈ ਰਸਣ ਬਣੀ ਨੂੰ ਮੈਥੇ ਬੱਤਾ ਉਹਦਾ ਖੰਡਾ ਇਨਾ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵੋਂ ਮਰਨ ਮਰੀ ਨੂੰ ਅੱਜ ਤੂੰ ਦਾ ਬੰਦਾ ਦਰਦ ਦੀ ਸੀਤਾ ਹੀ ਨਾ ਉਹ ਵੱਧ ਗੱਤੇ ਇਹੋ ਜਿਹਾ ਜੀਵਨ ਅਗਰ ਤਬੀਅਤ ਖੁਸ਼ ਹੈ ਖੁਸ਼ਾਮਤ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਖਰੇ ਵਾਸਤੇ ਜ਼ੋਰਦਾਰ ਤਾੜੀ ਇਹਦੀ